शिवा। त हेलो संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा है कि आप मन अच्छा हो। संगवारी हो, आज हम बात करबो आनंद मानिकपुरी जी के पहली फिल्म सरई के बारे में। त आप मन हमर वीडियो में लास्ट तक बने रहो और देखत रहो हमर वीडियो ला। त चलो जी, शुरू करत ही हमर वीडियो ला। त संगवारी हो, आप मन आनंद मानिकपुरी जी ला तो जानते हो, यूट्यूब में इखर the ADM show करके यूट्यूब चैनल है, जेमा इमन कॉमेडी वीडियो अपलोड करते हैं। लेकिन संगवारी हो, छत्तीसगढ़ के पब्लिक मन के डिमांड ला देखते हुए इन मन एक फिल्म बनाए हैं, जेकर नाम है सरई। अब आप मन सोचत हो कि सरई तो पेड़ के नाम हर आए, लेकिन आनंद मानिकपुरी जी मन अपन फिल्म के नाम एक पेड़ के नाम में काबर रखे हैं? त आप मन ला बता दंव संगवारी हो, सन 2011 से 2022 तक छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा पेड़ काटे गिस। अउ सन 2022 में अडानी ग्रुप ह छत्तीसगढ़ के हजारों पेड़ काट दिस, जेमा सबसे ज्यादा सरई जैसे पेड़ रहिन। अब आप मन सोचत हो संगवारी हो कि आखिर एमा नया बात का है? त संगवारी हो, सरई शब्द से ही साफ है कि सरई पेड़ ह छत्तीसगढ़ के धरोहर हर आए। संगवारी हो, ए फिल्म के जरिए आप मन ला दिखाए जाही कि जब कोई पेड़ ला काटे जाथे त ओमा ले का आवाज आथे। संगवारी हो, छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा पूजा पाठ पेड़ पौधा मन के करे जाथे, लेकिन जब वही पेड़ ला काट दिए जाथे त ओमा के रहइया देव दानव मन अनाथ हो जाथे अउ शुरू हो जाथे गांव म सरई के भूत के दहशत के कहानी। दहशत के बीच म अनीता बरेठ अउ आनंद मानिकपुरी के प्रेम कहानी ला दिखाए जाही अउ डर ला भगाए बर मिथुन जैसे कलाकार हा हंसाए के काम करही फिल्म म। ए फिल्म ला आनंद मानिकपुरी जी मन खुद लिखे हैं अउ ए फिल्म हा 7 जुलाई के आप मन के नजदीकी सिनेमा घर म आए वाले हे। ए फिल्म हा कतेक चलही तो आनंद मानिकपुरी जी के फैन मन ही बता सकत हैं। बाकी आप मन देखे जाहू कि नहीं, आप मन कमेंट बॉक्स में जरूर बताहू। वीडियो अच्छा लगे होही तो वीडियो ला लाइक अउ हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू अउ साथे साथ ए वीडियो ला अपन संगवारी मन के साथ शेयर भी कर दहू संगवारी हो। त फिर मिलबो एक नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार।